प्रदेश भर के गोबर विक्रेता मन ला नौवां भुगतान के रूप म 9 करोड़ 12 लाख रुपया के करे गइस खाता म ट्रांसफर। सीएम कलेक्टर मन ला दिहिस आदेश। गौठान मन म आजीविका के स्थापना अउ मांग के आधार म उत्पादन ला देहे जाए बढ़ावा। प्रदेश सरकार के बड़का फैसला, अब वन अधिकार पट्टाधारी मन ले घलो करे जाही धान के खरीदी। कलेक्टर मन ला भेजे गइस आदेश। प्रदेश म अब धान के संग गन्ना ले घलो बनाए जाही एथेनॉल। एक बछर के भीतर होही प्लांट मन के स्थापना। छह कंपनी ले राज्य सरकार करे हे एएमयू। पुलिस स्मृति दिवस के अवसर म गृह मंत्री करिस अमर शहीद मन ला याद। शहीद मन के बलिदान म कृतज्ञता व्यक्त करत हुए श्रद्धा सुमन करे हे अर्पित। जोगी परिवार के जाति मामला के मुख्य शिकायतकर्ता संत कुमार नेताम करिस हाईकोर्ट म कैविएट दाखिल। पूर्व विधायक अमित जोगी अउ ऋचा जोगी के हाईकोर्ट पहुंचे ले पहिली संत कुमार नेताम करिस कैविएट याचिका पेश। प्रदेश म बिगड़े कानून व्यवस्था ल लेके भाजपा द्वारा राजधानी म निकाले गइस जन आक्रोश रैली। भाजपा के दिग्गज नेता कार्यकर्ता मन के भीड़ के संग करिस गृह मंत्री के बंगला घेरे के कोशिश, पुलिस ले होइस झूमाझटकी। मंत्रालय अउ विभागाध्यक्ष कार्यालय के संचालन ल लेके नवा आदेश करे गइस जारी। अब कार्यालय के संचालन बर 100 प्रतिशत उपस्थिति रही जरूरी। 20 अक्टूबर के प्रदेश भर म मिलिस कोरोना के 2507 नवा संक्रमित मरीज, 2666 लोगन होइस कोरोना मुक्त, 10 लोगन के होइस मौत।